हमारे चैनल को सब्सक्राइब करें, साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। नमस्कार, एक बार फिर से आपसे जुड़े के प्रयास करता नहीं भोजपुरी कविता मुक्तक के साथ है। यह निवेदन के साथ कोरोना महामारी का दौर चलता एमें लगभग पूरा संसार, पूरी दुनिया ऐसे ग्रस्त बा। हमके आपके सबके चाही कि सरकार के जो नियम बा, कानून बा, एके ठीक ढंग से अनुपालन कल जा, लॉकडाउन के अनुपालन कल जा, अपने बाल बच्चा परिवार के साथे आदमी ठीक ढंग से रहे, खुशहाल रहे, सुरक्षित रहे। यही कामना के साथे पुनः आपसे जुड़े के प्रयास करता नहीं। एक पहले आपसे बता दे जरूरी समझता नहीं कि जो आंखी के सामने दिख गई, जो ना के सच्चाई सामने आ गई, वह हमार कविता है। बाकी कहीं से कविता हम लिखे का प्रयास नहीं करेंगे। घर के द्वार पूर्व पर हमारी आवत जात लोग के घटल घटना जो सामने दिख जाला है कि हम कविता के माध्यम से कहे के प्रयास कैले बने। ऐसा ही वो कविता बड़ा मशहूर भइल, बहुत वायरल भइल। तमाम लोग के फोन हमें लोग पहुंचल कि नूनू के गाय वाली कविता, बरीटर के पहाड़ी वाली कविता होके चाहिए। आज प्रयास करता नहीं कि आप तक की दोनों कविता पहुंच जाए। सबसे पहले एक कविता से जुड़ी जेकर शीर्षक है नूनू के गाय। कि कान्हे पर बांस एगो हाथे में फाठा, कान्हे पर बांस एगो हाथे में फाठा, आ भागल बगाय एगो पकड़ल बठाठा। कान्हे पर बांस एगो हाथे में फाठा, भागल बगाय एगो पकड़ल बठाठा, आ चक्कर लगा धरस पूरा बंसवार के। जैसन कि हम दुआरे पर से लेकर लगभग 10 बिखा ले बंसवारी बा। चक्कर लगा धरस पूरा बंसवार के, बुझी ना गोरू हो का करबो मार के। आ दूध दही खा लो या पिए लो, सीधे चनिरका की मकई में जाए दो तबे धराई एकाध गाल खाए दो। सीधे चनिरका की मकई में जाए दो तबे धराई एकाध गाल खाए दो। आ काउर काउर काटे ले मकई के ढाठा, भागल बगाई के पकड़ल बठाठा। गैली है नैहर तहार मलिकाइन, इतने में कह दहला कितना किचाइन। गैली है नैहर तहार मलिकाइन, इतने में कह दहला कितना किचाइन। कि मर जाई पूजी बैठ जाई भाठा, भागल बगाई के पकड़ल बठाठा। कि 4 जने घेरे ले 4 ओर जाके, टप जाले बिछाई से पोछ तरना के। 4 जने घेरे ले 4 ओर जाके, टप जाले बिछाई से पोछ तरना के। आ भागे में बूढ़ी नहीं बाटे ई पाठा, आ भागल बगाई के पकड़ल बठाठा, भागल बगाई के पकड़ल बठाठा।